गुलिस्तान न्यूज डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरे नमस्कार। गल्ल करचै ते इस बेल्लै अस जिला रियासी, तसील पौनी और पंचायत भांबला और गोदर इलाके बिच पुज्जे दे आं, जित्थै कि साढ़े कन्नै जेह्ड़े सरपंच न इत्थूं अनिल शर्मा जी विशिष्ट, अस इं'दे कन्नै गल्लबात करगे केह् केह् परेशानियें दा इ'नेंगी इस बेल्लै सामना करना पवा दा इं'दी पंचायत बिच। सरपंच साहब नमस्कार। नमस्कार संजीव जी, थुआढ़ा बहुत बहुत धन्नवादी आं कि अज्ज तुस मेरी पंचायत भांबला ते वार्ड नंबर 10 गोदर खालसा बिच पुज्जे ओ। बहुत बहुत धन्यवाद ते थुआढ़ा बहुत बहुत welcome इस ग्रां बिच। जी, तो सर, अगर सारे कशा पैह्लें गल्ल करगे अस, जि'यां प्रधानमंत्री आवास योजना दे तैह्त लोकें दे मकान औंदे न, कच्चे कोठे न, तो इक दो बार असेंगी पता चलेआ कि इस पंचायत बिच बी काफी जेह्ड़े मकान रेही गेदे न, सर्वे लिस्ट बिच उं'दे नांऽ निं ऐ, ओह्दे वास्तै केह् आखगो तुस? सर, जिसलै अस सरपंच बने ना 8 दिसंबर 2018 गी, ओह्दे बाद बिच कोई मार्च अप्रैल म्हीने 2019 बिच J&K government दी तरफ दा इक गाइडलाइन आई, इक डायरेक्शन आई कि जिन्ने बी पैंच सरपंच हैन, सारे जने डोर टू डोर जाइयै सर्वे करो, दिक्खो कच्चे कोठे किन्ने न, हाउसलैस लोक किन्ने न, उं'दी सारे दी इक लिस्ट बनाओ। तो जनाब, मिगी अज्ज बी याद ऐ, एह् मेरी टीम दे जिन्ने लोक पिच्छें खड़ोते दे, साढ़े चौन जी होई गे, साढ़े राजा साहब होई गे, मेरे इत्थूं दे बेचारे सुरेश जी, साढ़े पैंच साहब होई गे, साढ़े संजय जी पैंच, सारे जने असें नानिया दा स्टार्ट कीता, क्योंकि एह् मेरा लास्ट कार्नर ऐ। नानिया दा स्टार्ट कीता और अस समाधि तोड़ी, लैड़ साढ़ा इक दूई पंचायत कन्नै एडजाइन एरिया, उत्थे तोड़ी असें 164 सर्वे, मतलब मकानें दा सर्वे कीता। उसदे बाद बिच साल होई गेआ, 1.5 साल होई गेआ, 2 साल होई गे, 2.5 साल होई गे, महाराज, कोठे दा कोई अता पता नेईं। लोक असेंगी तंग लगी पे करन, जि'यां असें पैह्ले दिन गै सर्वे कीता ना, चौथे दिन केईं शामीं लगी पे फोन करन, "महाराज, कोठा कदूं आवा दा, पैसे कदूं आवा दे?" जी। ओह्दे कन्नै केह् होआ कि जिसलै असें वेरीफाई कीता, जिसलै साढ़े कोल लिस्टां आइयां, मेरे कोल जनाब 164 कोठे बिच्चा कम से कम जेह्ड़े न, 124-25 कोठे दी लिस्ट आई, जेह्ड़ी एह् एलिजिबल लिस्ट ऐ साढ़े कोल। और 125 कोठे दी लिस्ट आई। जी। जिसलै में महाराज दिक्खेआ कि जेह्ड़े जैनुइन लोक हे, जेह्ड़े गरीब लोक हे, जेह्ड़े टोटली हाउसलैस लोक हे, जि'यां अस इत्थै आए ते एह् साढ़े रजिंदर कुमार होर न, तलीन म्हल्ला इस जगह दा नांऽ, साढ़े इत्थै अपने रामपाल होर न, बेचारे पिच्छे खड़ोते दे। साढ़े इत्थै राजा साहब, सुरिंदर साहब न, राजीव जी न थल्ले, तारे चंद हुंदे मुड़े, श्याम लाल जी न इत्थै, जिन्ने बी साढ़े इत्थै लोक हे, उं'दे मारे लिस्टा बिच में दिक्खेआ ते नांऽ नेईं। सर, एह् लोक जिसलै इ'नेंगी पता लग्गेआ कि साढ़ा नांऽ नेईं ऐ, लगी पे मिगी फोन करन। खैर, में एनी हो अपने मैह्कमे कन्नै, डिपार्टमेंट कन्नै जिसलै गल्लबात कीती, मिगी इक लिस्ट होर थ्होई, इनएलिजिबल लिस्ट। इस लिस्टा बिच जिसलै में इसी स्टडी कीता, ते एह् जेह्ड़ा साढ़ा लास्ट नांऽ ऐ, एह् रामपाल सन ऑफ ईश्वर दास, रजिंदर कुमार son of Ishwar Das, Surinder Singh son of Baldev Singh, उसदे बाद बिच कुछ बड़े सारे नांऽ न जेह्ड़े, एह् में इसदे बिच ट्रेस कीते। जी। ओह्दे बाद बिच में एह् लिस्ट लेइयै, साढ़ा जिसलै इत्थै डीसी साहब दा दरबार होआ सरदार जी दा, उत्थै बी असें एह् इशू चुक्केआ। ओह्दे बाद बिच जिसलै दूई बारी डीसी दरबार होआ, बबीला रखवाल डीसी जी, मैडम जी इत्थै आइयां, उत्थै बी एह् इशू चुक्केआ। मेरे बीडीसी साहब उं'दे अग्गें बी एह् इशू में रेज कीता, मेरे डीडीसी कौंसलर साहब उं'दे अग्गें बी एह् इशू रेज कीता, डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कौंसल दे चेयरमैन साहब उं'दे अग्गें एह् इशू कीता। और उ'नें मिगी सारे जने केह् आखेआ, "महाराज, इस इशू उप्पर निं बोलेओ, एह् कम्म होई जाना, साइड खु'ल्ली जानी।" जी। लेकिन अज्ज तोड़ी इक पैंच, इक सरपंच, एह् जेह्ड़े लोक बैठे दे ना, इ'नें फोन डीसी थोड़े करना, इ'नें फोन बीडीओ थोड़े करना, एह् डीडीसी मैंबर बी निं करदे, बीडीसी बी निं करदे, एमएलए, एक्स एमएलए कुसै गी फोन निं करदे। बिल्कुल। इ'नें अगर फोन करना ते सुरेश पैंच गी करना, संजय पैंच साहब गी करना। फिर जेह्ड़े ओह् बेचारे जिसलै इ'नेंगी सैटिस्फाई नेईं करी सकदे, फिर एह् मिगी फोन करदे। अज्ज तुसेंगी में रातीं दी गल्ल सनां, कोई अठमीं बारी इत्थै इक कुड़ी ऐ बेचारी, इ'नें मिगी शामीं फोन कीता, इ'नें आखेआ, "जी, पैंच सरपंच साढ़े भाऽ दे हैन गै नेईं।" जी। और जेह्ड़ा किश आखेआ, में भगवान जानदा, ओह् में तुसेंगी बयान सनाई निं सकदा। जी। दूए नंबर में इसी कुड़ी आखेआ कि कुड़िये, ट्रांसपेरेंसी ऐ, अस सच्चाई और ईमान, में अपनी गल्ल करना, 154 सरपंच पैंच डिस्ट्रिक्ट रियासी बिच, में भांबला सरपंच अनिल शर्मा, में दावे कन्नै आखी सकना कि में इ'नें लोकें कन्नै इक वायदा कीता हा, सच्चाई और ईमानदारी, इ'यै मेरा मिशन होएगा। और अज्ज तुस पुच्छी सकदे ओ, जो सच होएगा सच ही दस्सना। में कुड़िये, सरकार कोला असेंगी एह् आश्वासन लब्भेआ ई कि तुं'दी साइड खु'ल्लनी ऐ ते नांऽ पेई जाना। जी। लेकिन कुड़ी आखन लगी, इत्थै जिसलै साढ़ा मकान ढोआ दा हा ना, मतलब पिच्छे चोआ दा हा, बन्नियां गांडे त्रुट्टी गेदे, तुसें हकीकत दिक्खी ऐ। बिल्कुल। ते सरपंच साहब, उसलै साढ़ी मर्जी आखा दी, तुं'दा पैंचे सरपंचा सिर इत्थै थल्लै रखचै। जी। और असें लोकें, गौरमेंट ने असेंगी पैंच सरपंच बनाया। अज्ज असें लोकें, इ'नें लोकें दियां गल्लां सुननियां पवा दियां। खैर, कोई चक्कर निं ऐ, नुक्के दी खारी ऐ, असें चुक्कनी ऐ। लेकिन में बी इन्ना शाहूकार निं आं कि में इ'नेंगी कोई रिपेयरिंग वास्तै पैसे देई सकां। ओह्दे बाद बिच आई गल्ल, साढ़े कोल भगोत खालसा दे बिच इक परमानंद ते सरफो देवी, जी। उं'दा कोई बी नेईं, जागत, धी, पुत्तर कोई नेईं। जी। महाराज, रोज मेरे दरवाजे ओह्दे बैठे दे। मेरे उत्थूं दा पैंच अनिल शर्मा, ओह्दे कोल बैठे दे होंदे आनियै। कोठा, कोठा, इक निम्मो देवी ऐ, विडो लेडी ऐ बेचारी। जी। इक मोहन लाल साढ़े सदोती दे, इत्थै हून इंटरव्यू बिच बंदे बोले बी हैन, उं'दा नौजवान बेटे दी डैथ होई गेई। महाराज, टोटली मकान निं ऐ, कच्चे मकान, गांडे टुट्टी गेदे। और हीखी केह् कि असेंगी कदूं मोदी साहब दा पीएमएवाई दे तैह्त कोठा लब्भोग। जी। और जेह्ड़े लब्भे दे, एह् बी गल्ल सुन लैओ, जी। जेह्ड़े लब्भे दे ना, इं'दे बिच्चा असें वलंटियर होइयै कुछ डिलीट बी कराए न। में गौरमेंट गी पूरा कोआपरेट करना, अगर कुसै दा पक्का मकान ऐ ते पापा तुगी नेईं थ्होएगा। बिल्कुल। डलीशनां बी कराइयां। जी। हून केह् चक्कर होई गेदा, में तुसें इक रीसेंटली गल्ल सनां, पूरी इलेक्शन कैंपेन दे बिच इक रिशपाल कुमार सन ऑफ मुंशी राम, मुंशी राम है जी? हां जी, हां जी। मुंशी राम, जी। नानियां दे रौह्ने आह्ले, घमेहार होंदे जाति दे, कुल्ली दे बिच रौंह्दे न जी। जी। अगर तुआनूं टाइम होग, चक्कर लाई, कुल्ली बिच रौंह्दे न। जी। उं'दा में टाप प्रायोरिटी उप्पर नांऽ दित्ता। जिसलै असें सिलेक्शन लिस्ट वास्तै नांऽ भेजेआ ना, साढ़ा इजलास होएआ कि पैह्ले 10 नांऽ देओ, प्रायोरिटी लाओ। ग्राम सेवक मैडम ने आखेआ, बीडीओ साहब ने आखेआ, में अज्ज लाओ, रिशपाल दा नांऽ पैह्ला। महाराज, उसी पता लग्गी गेआ। तुलसीदास होर बेचारे, उं'दी डैथ होई गेई, उं'दा नांऽ बी दूआ रक्खेआ। जी। महाराज, रिशपाल हुंदा नांऽ पैह्ला निं आया। में आखना कि लोक आखदे कि पीआरआईज मैंबर गी सरकार आखदी कि ग्राउंड पे हम पंचों सरपंचों को पूरे इख्तियारात दिए हैं, एह् गल्ल आखदी ऐ। बिल्कुल। लेकिन इक सरपंचै दा पैंचै कोल एह् बी इख्तियारात निं ऐ, एह् हक निं ऐ कि अगर रिशपाल दा नांऽ पाया ते पैह्ला कोठा रिशपाल दा आना चाहिदा, क्यों निं आया? बिल्कुल। में पुच्छना चाह्न्ना ना गौरमेंट गी, जी। तुस किस तरह दी गल्ल करा दे ओ? अज्ज एलजी साहब बड़े दावे करा दे, PRI member, PRI member, PRI member कन्नै ना इक अगर बाई चांस ऐ, इत्थै नानियें दे बिच केह् होआ, इक खूह् पाया असें, जी। ओह्दा नामनिकलेचर चेंज करना हा। क्या पैंच सरपंच इन्ना नहीं कर सकदे? अगर खूह् असें पाया, सपोज ऐ इत्थै पाया, जी। इस जगह दा इशू बनी गेआ, अस उत्थै चेंज करी सकने आं रेजोल्यूशन पाइयै। में रेजोल्यूशन पाइयै दित्ता, जिसलै गे, जिसलै उस टाइम दे डीपीओ हे, उ'नें आखेआ, "आपको किसने ये पावर दे दी?" मतलब पैंच सरपंच दी एह् हालत ऐ, रेजोल्यूशन पाइयै उसी नामनिकलेचर जेह्ड़ा चेंज नहीं कर सकदे। जी। ठीक ऐ, और बड़े बड़े दावे करा दे न, लेकिन लिहाजा असें कम्म चाहिदा ऐ। मिगी इ'नें गरीब लोकें गी कोठे चाहिदे न, जेह्ड़ी साइट बंद ऐ ओह् साइट खु'ल्ली दी चाहिदी ऐ। में डीसी साहब कोल 5-7 दिन पैह्लें गेदा हा, में आखेआ, "महाराज, इक दरबार लाओ माड़ै, त्री बारी, 8 म्हीने दे अंदर, पता ना तुसेंगी?" बिल्कुल, बिल्कुल। 8 म्हीने दे अंदर। में आखेआ, "इक ऐ जी, वो कहाँ पे लगाना?" में जी, "मेरा एक गांव है, पिछड़ा हुआ हुआ गोदर खालसा, वहां पे लगाना है।" क्योंकि में इ'नें लोकें कन्नै झूठ नहीं ना बोली सकदा। बिल्कुल। और में आखेआ, "डीसी साहब इत्थै होङन ते एह् उत्थै गै रोन पिट्टन पाङन, ओह् महाराज, साढ़ी साइट नहीं खु'ल्ला दी, साइट नहीं खु'ल्ला दी, साइट नहीं खु'ल्ला दी।" लिहाजा मेरी जोरदार अपील ऐ मनोज सिन्हा साहब अग्गै, एलजी साहब, जेह्ड़ा तुसें कन्नै गी बूझे लाए दे ना, अगर असें, हून अस बी आखे दे नहीं, गौरमेंट बड़ा सोह्ना करा दी, बड़ा सोह्ना करा दी, बड़ा सोह्ना करा दी। महाराज, अगर में सच्च नहीं सांगदा, फिर में इ'नें लोकें गी धोखे देआ दा ना। बिल्कुल। अगर आखा दे साइट खु'ल्लनी, साइट खु'ल्लनी, क्यों नहीं खु'ल्लनी साइट? बिल्कुल। अज्ज किस स्हाब कन्नै गरीब लोकें गी बेनिफिट होआ दा, मिगी सनाओ। इत्थै पानी दी समस्या ही, मां आइयै बी इन्नी समस्या ही पानी दी इस म्हल्लै। में खूह् बनाया नरेगा दा, तुस जनाब गल्ल सनाओ, एह् पापा मोहन होर न बेचारे इत्थै, जी। मेरे बजुर्ग न, उ'नेंगी में छंडे करी, "पापा खूह् बनाई दे, खूह् बनाई दे नरेगा दा।" इक कोई दा बहुत बार खरीदना पौंदा नी। बिल्कुल। कार्ड लाए, एह् चाचा जी होर, इ'नें ध्याड़ियां लाइयां, पैसे नहीं लब्भे। लब्भे जी? नहीं लब्भे जी। कुत्थै लब्भे जी पैसे? पैसे, पैसे लब्भदे गै नहीं महाराज, नरेगा च कम्म गै नहीं करना, नरेगा पानी लब्भा दा? थ्होंदा। पानी नहीं लब्भी जाए, लेकिन महाराज पैसे नहीं लब्भे। पैसे नहीं लब्भे। अज्ज नरेगा दी किन्नी हालत ऐ? 17, 18, 19, 20, 21, 22, 23। जी। लाइबिलिटी, किन्नी लाइबिलिटी पेंडिंग ऐ? मटीरियल दे पैसे नहीं, लोकें दे, अच्छा, ऑनलाइन सिस्टम ऐसा, जी। इंदा कार्ड लग्गेआ दा, एह् बेचारे ध्याड़ियां ला दे, टिंड जाला दे उत्थै, पैसे भैन जी बाहर खाए, बाहर गे, कुसै ओह्दे खाते च गिरदे, ओह् जेह्ड़ा खाते गिरदा, ओह् दित्ते। जी। ये तो हालत है महाराज, कैसा सिस्टम है, गवर्नमेंट क्या कर रही है, मुझे कोई समझ नहीं आ रही है। जी। और पापा जी, गल्ल एह् ऐ, मसला इ'यां ऐ, जी। में ओह्का सरपंच नहीं आं। बिल्कुल। में पार्टी नहीं रक्खी दी, में गल्ल करना टोकियै। बिल्कुल। में डीडीसी साहब गी फोन कीता, केवल जी गी। जी। में आखेआ, "महाराज, थुआढ़ी पंचैत बिच बी कोठे रेही गेदे न, मेरे बी रेही गेदे, सारे रेही गेदे, तुसें केह् कीता?" उ'नें केह् आखेआ? उ'नें आखेआ जी, डीसी साहब कन्नै मेरी गल्ल होई, डीसी मैडम ने एह् गल्ल आखी कि 2 दिन के लिए साइट खोली, कुछ पढ़ गे। महाराज, में पूरा पता कीता, साइट खु'ल्ली बी नहीं ऐ। इ'नें लोकें गी पता लग्गी गेआ, एह् मेरे मगर होई गे। रामपाल ने शामीं फोन कीता, "महाराज, साइट खु'ल्ली दी, साइट खु'ल्ली दी।" ओह् में आखेआ, "कुत्थै पापा?" उ'नें मी एह् गल्ल आखी, पता है नहीं। कम से कम कन्फर्म करो। में बीडीसी साहब गी आखेआ, पवन जी गी, जी। उ'नें बी आखेआ जी, गल्ल चला दी ऐ। चेयरमैन साहब गी आखेआ, उ'नें आखेआ, "इशू ऑलरेडी टेक अप कीता दा।" ओ पापा, जे तुसें इशू दा टेक अप कीता दा, तुस ते उच्चियें कुर्सियें पर बैठे दे ओ, लेकिन म्हारियें इत्थै गरीब लोकें दे बिच रौह्ना पौंदा ऐ। और एह् गरीब जनता जेह्ड़ी, अस अपना इक कर्म करना, एह् साढ़ा धर्म ऐ, इं'दा कर्म, इं'दी सेवा गरीबें दी। अगर अस इ'नेंगी इक कोठा, अस इक मीडिएटर आं। बिल्कुल। और असें जेह्ड़ा अपना कम्म करना कीता, अग्गें सरकार दी अगर टैक्नीकल फाल्ट आया, आखदे जे टैक्नीकल फाल्ट आया ते यार तुस इसी सिद्धा नहीं कर सकदे? बिल्कुल। सिद्धा कर सकदे ना इसी।